सब्सक्राइब करंतु ओडिया ऑनलाइन चैनल को बेल आइकन को मध्य क्लिक करंतु जहाँ फल आमर प्रत्येक वीडियो सर्वप्रथम पाइपर। हरिओम फ्रेंड्स, ओडिया ऑनलाइन चैनल में आपको स्वागत। शुभ सकाळ। तो आज आम आपको आपंकर दैनिक राशिफल कहवाक जाऊँ। यही जो राशिफल आम आपको कहवाक जाऊँ यह ग्रह मानकर साधारण गणना जहाँ ज्योतिषशास्त्र में ग्रह मानकर गोचर नाम जना जाए। यह मुख्यतः चंद्रदेवंकर गोचर पर आधारित अटे। तो आज आम आपको मेष ठार आरंभ कर मीन राशि पर्यंत विस्तार पूर्वक आज राशिफल कहवाक जाऊँ। आज 17 जुलाई 2024 दिन बुधवार, आषाढ़ मास शुक्लपक्ष कर्कट 2 दिन। आज बड़ एकादशी और सुनावेश। आज तिथि और नक्षत्र एकादशी रात्र 9 घंटा 3 मिनिट पर्यंत, अनुराधा नक्षत्र रात्र 3 घंटा 13 मिनिट पर्यंत, बिच्छाचंद्र दंड 60 अहोरात्र, सूर्योदय समय 5 घंटा 18 मिनिट और सूर्यास्त 6 घंटा 26 मिनिट। आज कर्कट राशि घात 12। आज घातचंद्र नहीं। आज शुभ बेला दिवा 7 घंटा 55 मिनिट ठार दिवा 8 घंटा 50 मिनिट पर्यंत, दिवा 11 घंटा 27 मिनिट ठार दिवा 1 घंटा 11 मिनिट पर्यंत, दिवा 4 घंटा 41 मिनिट ठार संध्या 6 घंटा 25 मिनिट पर्यंत। निषिद्ध खाद्य आज शिंब भक्षण निषेध। तो मेष ठारू आरंभ कर मीन राशि व्यक्ति कौन कही थाए आज आपंकर राशि, कौन कही थाए आज आपंकर ग्रह नक्षत्र और आज आपको एपरी केउं उपाय करने आवश्यक जहाँफल आज आपंकर दिनटी अत्यंत शुभ सब्यस्त हो। यही क्रम सबुठ प्रथम आसतु जाना मेष राशि विषय। पारिवारिक जीवन सुखमय रहिबो, परिवार मध्य स्नेह वृद्धि हो, विद्यार्थी माने पाठपढ़ार मनोनियोग करेंगे। संपूर्ण दिनटी आज आपंक आनंददायक रहिबो। निज पई जेतिक आनंद न रहिबे आपंक संतान मानक तरफरु अधिक आनंद प्राप्त करेंगे। दूर में रोथुवा आपंकर भाई भौणी किंबा आपंकर परिवार कौन व्यक्ति कौन शुभ खबर पाई आपण आनंदित रहिबे। दूर स्थान को यात्रा करि पारंती, बुलाबुली करिवार प्लान करि पारंती, कर्मक्षेत्र में अन्य मानकर साहाय्य सहयोग प्राप्त करेंगे। तेज आज आपंक स्वास्थ्य अल्प सावधान रहिबार अछि। फास्ट फूड और जंक फूड परि खाद्य किंबा एपरि खाद्य जहाँकि आपंक लगी खराब होता है तो आज से दूर ही रहिबाक पड़िबो, कारण आज आपंकर स्वास्थ्य किसी खराब रही पारे। से खाद्य को नहीं सतर्कता अवलंबन करंतु, बाकी प्रत्येक क्षेत्र भल ही रहिबो। अचानक धन लाभर संभावना मध्य रहुअछि। परिवार सब सदस्य आपंक प्रति खुशी रहिबे। व्यवसाय लाभ अधिक ही रहिबो। कौन नुआ कार्यर योजना प्रस्तुत करिपारंती, कर्मतत्पर रहिबे। आपण कथा कहबार आज कुशल जनाजिबे। कौन गोटे समारोह आदि को बुलियाकु जाई पारंती। राजनीति क्षेत्र में जो मैंने अच्छा से दिनटी अत्यंत ही शुभ। सामाजिक उत्सव सहयोग करेंगे। साहित्यिकों लगी दिनटी लाभप्रद रहिबो। संगीत शुणा प्रति रुचि बढ़िबो। व्यवसाय उन्नति लगी नुआ रणकौशल प्रस्तुत करेंगे। सकारात्मक भावना रुहतु, काम करने सहज हो। आज आपंकर दृष्टिकोण प्रगतिशील रहिबो। कारोबार विस्तार लगी कौन नुआ योजना प्रस्तुत करेंगे। ऑफिस रे आपंकर कार्य को प्रशंसा मिलिबो। संपूर्ण दिनटी मन में प्रसन्नता रहिबो। पारिवारिक बंधुओं सहित साक्षात आलोचना हेबो। कौन बड़ कंपनी रे चाकरी लगी प्रस्ताव मिलिबो। खेलाड़ी माने भल प्रदर्शन करेंगे। निजठार दूर होइथिबा बंधु को मनाइबारे आज आपण सफल रहिबे। आर्थिक दृष्टि आज दिनटी उत्तम रहिबो। तेबे आज दिनटी को आपण शुभमय करिया पई पानी रे कौन सुगंधित वस्तु मिसाई घर और ऑफिस रे छिंचंतु। यह आपनको पई शुभ ही रहिबो। एबे आसंतु वृष राशि विषय जानिबा। चाकरियांक लगी दिनटी भल। व्यापारी माने व्यापार को उन्नत करबा लगी नुआ योजना प्रस्तुत करेंगे। कौन भी क्षेत्र में निवेश आज आपंक लगी अत्यंत ही शुभ रहिबो। अधिकरु अधिक लाभ प्राप्त हेबो। बेपारी वर्ग को अचानक धन लाभ हेबो। संपर्क मानकर घर को जीवा आसिबा लगी रहिबो। परिवार पूर्ण स्नेह और सहयोग पाइबे। क्यारियर संक्रांत रे कौन बड़ सफलता पाइबे। जदि आपण काहाको पसंद करछंती तो तांको मनर कथा कहवा पई दिनटी भल। ऑफिस रे दिया जाइथिबा काम सहजरे संपन्न करिनेबे। कौन खुशीर खबर मिलिबो। छात्र छात्री माने सांगसाथी मेल मौज मजलिस दिन काटिबे। कौन एक शुभ खबर मन में प्रसन्नता आनीदेव। गृह में शांति और आनंदर माहौल रहिबो। दाम्पत्य जीवन में मधुरता बजाय रहिबो। पितापुत्र संपर्क में दृढ़ता आसिबो। माता पिता आशीर्वाद प्राप्त करेंगे। आर्थिक स्थिति मजबूत रहिबो। तो प्रत्येक दृष्टि आज दिनटी आपण लगी भल। कौन गोटे सुखबर हस्तगत हेबो जहाँकि मन में प्रसन्नता आनीदेव। शरीर सुस्थ और मन प्रसन्न रहिबो। महिला मानक लगी दिनटी अत्यंत शुभ। आय और व्यय समान रहिबो। शिल्प वाणिज्य परिवहन व्यवसाय सभा समिति और जमीजमा क्षेत्र में उन्नत मानर फल प्राप्त करेंगे। कोर्ट रे चलुथिबा कौन गोटे निर्णय आपंकर पक्ष रहिबो। शत्रु परास्त हेबे। समाज रे जश और ख्यातिर वृद्धि घटिबो। सेवा भाव में उद्वृद्धि हेबो। परोपकार करी खुशी हेबे। द्रव्य लाभ घटिपारे। कथारे लोकंकु बांधि रखिबे। ऐतिह्य कार्य मन बलिबो। ऊर्जावान जनाजिबे। प्रत्येकटी कार्य को उत्साह और आग्रह सहित संपूर्ण करी खुशी हेबे। परिवार मध्य मतमतांतर दूर हेबो। स्नेह वृद्धि हेबो। दाम्पत्य जीवन मधुरतापूर्ण रहिबो। तो आज दिनटी को आपण शुभमय करने भगवान शिव को
ଜଳରେ ଧଳା ରଙ୍ଗର ରାଶି ମିଶାଇ ବେଲପତ୍ର ସହିତ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ହିଁ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ମିଥୁନ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଭାଗ୍ୟର ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଦୂରଯାତ୍ରାର ଯୋଗ ବନୁଅଛି। ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ପାଇଁ ଦିନଟି ଭଲରେ କଟିବ। ବ୍ୟାପାରୀମାନେ ପୂର୍ବ ତୁଳନାରେ ଅଧିକ ଆୟ କରିବେ। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଦିନଟି ଶୁଭ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କର ପଢ଼ାପଢ଼ି ପ୍ରତି ଉତ୍ସାହ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ଭବିଷ୍ୟତକୁ ନେଇ କୌଣସି ଠୋସ୍ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ନିଜର ଜୀବନଶୈଳୀକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଲାଗି ଚିନ୍ତା ବିଚାର କରିବେ। ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ଦିନଟିଏ। ବ୍ୟବସାୟରେ ବିକ୍ରି ବଢ଼ିବ ଓ ଆର୍ଥିକ ଲାଭ ହେବ। କୋର୍ଟ କଚେରୀ ମାମଲା ଆପଣଙ୍କର ପକ୍ଷରେ ହୋଇପାରେ। ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ ହେତୁ ଚାକିରିରେ ପଦୋନ୍ନତି ମିଳିପାରେ। ଜୀବନସାଥୀ ଆପଣଙ୍କ କଥାରେ ପ୍ରଭାବିତ ହେବେ। ପୁରା ଦିନ ଉର୍ଜାଭରା ରହିବେ। କୌଣସି କାମରୁ ଆଶାଠାରୁ ଅଧିକ ଲାଭପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଶରୀର ସୁସ୍ଥ ଓ ମନରେ ପ୍ରସନ୍ନତା ରହିବ। କୌଣସି ଏକ ଶୁଭ ଖବର ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆୟ ଓ ବ୍ୟୟ ସମାନ ରହିବ। ମାନସିକ ଓ ଶାରୀରିକ ସୁସ୍ଥତା ବଜାୟ ରହିବ। କୌଣସି ମନୋରଞ୍ଜନ ଭିତ୍ତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗ ଦେବେ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ସ୍ୱଚ୍ଛଳ ରହିବ। ପାଖ ପଡ଼ୋଶୀ କିମ୍ବା ନିଜର ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା କିଛି ସୁବିଧା ସୁଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅଦାଲତରେ ଚାଲୁଥିବା ନିର୍ଣ୍ଣୟ ଆପଣଙ୍କର ପକ୍ଷରେ ରହିବ। ପ୍ରକାଶନ, ପ୍ରଶାସନ ଓ ସାମ୍ବାଦିକତା କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଲାଗି ଆଜିର ଦିନଟି ଅନୁକୂଳ ଓ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଜମି କିଣାବିକା କ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତମାନର ଲାଭ ପାଇବେ। ଜମି ଦଲାଲମାନଙ୍କ ପାଇଁ ଧନଲାଭର ଦିନଟିଏ। ଅଟକି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟ ଆଗେଇବ। ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟର ଅଗ୍ରଗତି ଦେଖାଦେବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ପାରସ୍ପରିକ ବୁଝାମଣା ରହିବ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ମଧୁରତା ବଜାୟ ରହିବ। କୌଣସି ଗୋଟିଏ ଶୁଭ ଖବର ମନରେ ପ୍ରସନ୍ନତା ଆଣିଦେବ। ମହିଳାମାନଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ। ମହିଳାମାନେ ନୂତନ ଗୃହ ଉପକରଣ କ୍ରୟ କରିବେ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ହସଖୁସିର ଲହରୀ ରହିବ। ଶତ୍ରୁମାନେ ପରାସ୍ତ ହେବେ। ଆପଣ ଉର୍ଜାବାନ ରହିବେ ଓ ସକ୍ରିୟ ଜଣାଯିବେ। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ଦ୍ରୁତଗତିରେ ସମ୍ପାଦନ କରିବେ। ଅସମ୍ଭବ ପରି ଲାଗୁଥିବା କାର୍ଯ୍ୟକୁ ସହଜରେ ସମ୍ପନ୍ନ କରିପାରିବେ। ତେବେ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଗୋମାତାଙ୍କୁ ଘାସ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ହିଁ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ କର୍କଟ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ପୂର୍ବ ଯୋଜନା ମୁତାବକ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ସଫଳତାର ସହିତ ସମ୍ପନ୍ନ କରିପାରିବେ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଭଲ ରହିବ। ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ମନ ଈଶ୍ୱର ଅଭିମୁଖୀ ହେବ। ଆଜି ସଙ୍ଗୀତ ଶୁଣିବାକୁ ମନରେ ଆଗ୍ରହ ବଢ଼ିବ। କଳା ଓ ସଙ୍ଗୀତ କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ହିଁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଜୀବନରେ ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ଉନ୍ନତି ପାଇଁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ରାସ୍ତା ସାମ୍ନାକୁ ଆସିବ। ଚାକିରିଙ୍କୁ କାମଧନ୍ଦାରେ ଲାଭ ମିଳିବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ବଢ଼ିଆ ରହିବ। ପରିବାର ଓ ମିତ୍ରଙ୍କ ସହାୟତାରେ କୌଣସି ଆଶା ପୂରଣ ହେବ। ଜମି ଦଲାଲଙ୍କୁ ବ୍ୟବସାୟ ଲାଭପ୍ରଦ ରହିବ। କୌଣସି ଖୁସିର ଖବର ଶୁଣିବାକୁ ମିଳିପାରେ। ଅଫିସରେ କୌଣସି ସିନିୟର୍ସଙ୍କ ସହଯୋଗରେ ସ୍ଥଗିତ ଥିବା କାମ ପୁରା ହୋଇଯିବ। ଗୃହକୁ ବନ୍ଧୁ ଆଗମନ ହେବ। ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରାର ଯୋଗ ବନୁଅଛି। କୌଣସି ଧର୍ମସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିବେ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଜିର ଦିନଟି ଏକ ଭିନ୍ନ ଅନୁଭବ ଓ ଏକ ଭିନ୍ନ ଅନୁଭୂତିର ଦିନ ରହିବ, ଯାହାକି ନିଜ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହ ଥିବା ମତଭେଦ, ମତଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ, ମତମତାନ୍ତର, କଳି ଝଗଡ଼ା ଆଦି ସବୁ ଦୂରେଇ ଯିବ। ଅନ୍ୟ ପ୍ରତି ଭଲ ପାଇବାରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିବା ସମ୍ପର୍କ ଯୋଡ଼ି ହେବ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ବୃଦ୍ଧି ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଆଜି ବ୍ୟୟର ପରିମାଣ କମିବ। କିଛି ଶୁଭ ଖବର ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା ସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ ଆନନ୍ଦ ଓ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅନେକ ଦିନରୁ ଯଦି ମାନସିକ ଅଶାନ୍ତି କିଛି ଚାଲୁଥିଲା ତ ତାହାର ସମାଧାନର ରାସ୍ତାଟିଏ ଖୋଲିପାରେ। କର୍ମଜୀବନରେ ରାସ୍ତା ଉନ୍ମୁକ୍ତ ହେବ। କେହି ଆପଣଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗର ହାତ ବଢ଼ାଇବେ। ଆଜିର ଦିନଟି ଆପଣଙ୍କ ଲାଗି ସ୍ୱପ୍ନ ଓ ଆଶା ସାର୍ଥକ ହେଲା ପରି ଦିନଟିଏ। ସୁଖ ଓ ସୌଭାଗ୍ୟର ବୃଦ୍ଧି ହେବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଅଧିକାରୀଙ୍କ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ସ୍ଥଗିତ ଥିବା କାର୍ଯ୍ୟ ଅତି ଶୀଘ୍ର ପୂରା ହୋଇଯିବ। ସଙ୍ଗୀତ ଶୁଣିବାକୁ ମନରେ ଆଗ୍ରହ ବଢ଼ିବ। ଜୀବନସାଥୀଙ୍କର ବ୍ୟବହାର ପ୍ରେମଭରା ରହିବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ରହିବ। ତେବେ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ଛୋଟିଆ ପାଣି ବୋତଲରେ ଅଳ୍ପ କୁକୁମ ମିଶାଇ ତାକୁ କୌଣସି ଖୋଲା ସ୍ଥାନରେ ମାଟିରେ ପୋତି ଦିଅନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ହିଁ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ସିଂହ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। କଳା ଓ ସଙ୍ଗୀତ କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଲାଗି ଆଜିର ଦିନଟି ମାନ ପ୍ରତିଷ୍ଠା ଓ ଯଶର ଅଧିକାରୀ ହେବେ। ଆଜି ଆପଣ ଯେଉଁ ବି କାର୍ଯ୍ୟ ହାତକୁ ନେବେ ତାହା ସହଜରେ ହିଁ ସମ୍ପନ୍ନ କରିବେ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ପାଠପଢ଼ାରେ କନସେନ୍ଟ୍ରେଟ୍ କରିପାରିବେ। ଫ୍ୟୁଚର ପ୍ଲାନିଂ କରିପାରନ୍ତି। ନିଜର ଭୁଲକୁ କିମ୍ବା ଅବହେଳା ଆଦିକୁ ସୁଧାରିବା ପାଇଁ ଆଜିର ଦିନରେ ଏକ ଏପରି ରେଜୁଲେସନ୍ ନେବେ ଯାହା ପାଇଁ ଆପଣଙ୍କର ଦୃଢ଼ ନିଶ୍ଚୟ ଆପଣଙ୍କୁ ଆଗକୁ ନେଇଯିବ, ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରଦାନ କରିବ। ଆଜି ଆପଣ ପୂର୍ବ ଯୋଜନା ଅନୁଯାୟୀ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟକୁ ସଠିକ୍ ସମୟରେ ପୂରା କରିବେ। ଶାରୀରିକ ସୁସ୍ଥତା ବଜାୟ ରହିବ। ନୂତନ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରିବେ। ମହିଳାମାନେ ସୁସ୍ୱାଦୁ ଖାଦ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜିର ଦିନଟି ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଆପଣଙ୍କର କାମକାର୍ଯ୍ୟର କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଉନ୍ନତି ଦେଉଅଛି। ନିବେଶ କରିବା କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ଆଗେଇ ପାରନ୍ତି। ଶାନଦାର ରହିବାର ଅଛି ତ ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟରେ ବୃଦ୍ଧି ଆଣିକରି ଆସୁଅଛି। ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ଅଟକି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ ହେବ। ଦ୍ରୁତଗତିରେ ସମ୍ପନ୍ନ ହେବ। କର୍ମ କମ୍ ଓ ଫଳ ଅଧିକ ପରି ଯୋଗ ବନୁଅଛି। ପ୍ରଭୁଙ୍କ ଆରାଧନାରେ ମନକୁ ଶାନ୍ତି ମିଳିବ।
गुरुजनों प्रति भक्तिभाव रहिब, शारीरिक सुस्थता बजाय रहिब, मन प्रफुल्ल रहिब, सांगसाथी और बंधु बांधवों गहण रे दिन काटिबे। दाम्पत्य जीवन ढेर सुखमय हेब, व्यवसाय कारोबार वृद्धि पाइब, गृह को बंधु आगमन हेब, जीवन को सठिक ढंग से बंचाई और जीवन में सफलता पाइबापी संकल्प नेबे। आज आपण ऊर्जावान जनाजिबे। आपणकर कार्य और कथा कहवा शैली अन्य मानक प्रभावित करिब। सांगसाथी मेल निजर प्रभाव को बजाय रखिबे और सांगसाथी मेल भोजीभातर मजा नेबे। देवदर्शन प्राप्त करिबे। दृढ़ मनोबल नहीं समस्त कार्य सफलता पाइबापी संकल्प नेबे। सांगसाथी महल में भोजीभातर मजा नेबे। तो आज दिन टी आप शुभमय करने किसी पुराणा कपड़ा किंबा पुस्तक क्या दान करूँ। यह आपण शुभ सब्यस्त हो। एवं कन्या राशि विषय जाना। निजर जीवन को परिवर्तन करने लगी दिनचर्या परिवर्तन करने लगी किसी चिंता विचार करेंगे। समस्त ग्रह मान सपोर्ट कारण आज जो भी कार्य हाथ को ने से सफलतार संभावना अधिक ही रहिब। परिश्रमर पूर्ण फल प्राप्त करेंगे बा 2 गुण फल प्राप्त करेंगे। देह भल रहिब। परिवार मध्य स्नेह वृद्धि परिलक्षित हो। व्यवसायी माने अधिक खुशी रहिबे। अतिरिक्त धनलाभ प्राप्त करेंगे। छात्र छात्री माने श्रृंखलित आचरण करेंगे। पितामाता निर्देश मानि चलिबे। बहुदिन लगी रही अभाव असुविधा मुक्ति पाई बाट मिल। लव लाइफ दिनटी भल। पारिवारिक जीवन सुखपूर्ण व्यतीत हो। किसी साहसिकतार कार्य मन बल। आपण को भाग्यर संपूर्ण सहयोग मिल। लोक आपणकर कथा को पूरा ध्यान देवे। आपण को कौन खुशीर खबर मिल। नूतन कारोबार रे पैसा लगाइवाई भावी पारती। दाम्पत्य संबंध में दूरता समाप्त हो। कौन गोटे विवादीय घटनार अवसान घटब। बहुदिन आशा पूरण हो। कौन गोटे हजि जाइथिबा द्रव्यर संधान पाइबे। महिला माने कर्मक्षेत्र में उच्च प्रशंसार अधिकारी हेबे। महिला मानक पई आज दिनटी अत्यंत शुभफलदायक रहिब। प्रत्येकटी कार्य समस्त प्रिय पलटि जिवे। परिवार रे समस्त प्रियभाजन हेबे। चाकरी क्षेत्र में व्यक्ति उच्च अधिकारी निकटतर हेबे और यह एमानक पई आगकू सुपरिणाम आनिक आसिबो। कौन गोटे पूर्व योजना मन मुताबक सफलता लाभ करिब। आवश्यक सहयोग पाइबे। आर्थिक क्षेत्र में उन्नति घटिब। सामाजिक कार्य प्रति मन बढ़। पर कार्य करिबारे आग्रही रहिबे। भविष्यत पई योजना प्रस्तुत करिबे। तो आज दिनटी को आपण शुभमय करने आज आपण तुलसी चौरा मूल शुद्ध घीर दीपटिए जालतु। यह आपण शुभ सब्यस्त हो। एवं तुला राशि विषय जाना। सुखबर प्राप्त करेंगे। व्यापारी मान लगी दिनटी लाभप्रद रहिब। लव लाइफ दिनटी भल। पारिवारिक जीवन में खुशीर लहरी रहिब। छात्र छात्री माने पढ़ापढ़ी प्रति अधिक ध्यान देवे। मन में फूर्ति रहिब। स्वास्थ्य उत्तम रहिब। समय सदुपयोग कर आत्मसंतोष प्राप्त करेंगे। आय पूर्व भली रहिब। पड़ोशी मान उत्तम संपर्क बजाय रहिब। जहाँ इच्छा करेंगे ताहा करेंगे। पूर्व योजना अनुसार प्रत्येक कार्य संपादन करेंगे। व्यवसाय लाभप्रद रहिब। जीवनसाथी संबंध में मधुरता बजाय रहिब। छात्र छात्री माने उत्तम प्रदर्शन जारी रखिबे। प्रिय बंधुओं संबंध मधुर हेब। आज उत्साहप्रद दिनटी आपंक कर्मक्षेत्र में उत्साह सहित समस्त कार्य संपादन करेंगे। सफलता प्राप्ति हेब। देह और मन भल रहिब। आय अब्याहत रहिब। महिला मानक लगी दिनटी अत्यंत ही शुभ सब्यस्त हो। पड़ोशी मान मधुर संपर्क बजाय रहिब। निजर त्रुटि बुझीपारे और कौन गोटे योजना परिवर्तन करेंगे और यह आपण लगी शुभ रहिब। दूर बंधुओं द्वारा उपकृत हेबे। मानसिक दृढ़ता वृद्धि पाइब। बंधुमेल आनंद पाइबे। कौन गोटे दीर्घ दिन समस्यार समाधान बाट बाहर। दाम्पत्य जीवन मधुरतापूर्ण रहिब। दूरयात्रा करिपारंती। कार्यक्षेत्र में कर्तृपक्षों साहाय्य मिल। सृजनशील प्रतिभार विकास घटिब। भाई भाई मध्य स्नेह वृद्धि हेब। समाज में जश और सम्मान अधिकारी हेबे। कवि और लेखक मानक पई दिनटी अत्यंत अनुकूल। जो कार्य हाथ को नेबे से सफल रहिबे। आर्थिक स्थिति आहरी मजबूत हेब। अटक रही धन पाखक फेरी आसिब। पूर्व योजना फलवती हेब। अतिरिक्त ऊर्जार अनुभव करेंगे। दक्षतार उपयोग करेंगे। कौन क्षेत्र में सम्मानित होबार सुजोग पाइबे। बाटर पुराणा मित्रों सह भेट हेब जहाँ मन में प्रसन्नता आनीदेव। तो आज संपूर्ण दिनटी आपण सुख शांतिपूर्ण ही रहिब। तो आज दिनटी को आप शुभमय करने कौन धला रंगर गाई को रुटी खाइबा दिंतु। यह आपण शुभ ही रहिब। एवं आसतु विषय राशि विषय जाना। इच्छा मुताबक आय करें। व्यापार को बढ़ाइवाई विचार आसब। कौन गोटे नूतन आयपंथा खोलीज। परिवार क्षेत्र में पारस्परिक बुझाणा बढ़। छात्र छात्री मैंने समयानुवर्तित हो पढ़ापढ़ी करेंगे। पितामाता आज्ञा मानि चलिए। बहुदिन कौन गोटे चिंता आज दूर हेब।
सरकारी चाकरियां लगी दिनटी उत्तम रहिब। वरिष्ठ आपनକୁ उपहार देवे। व्यवसाय विस्तार लगी योजना करिपारंती। बड़ों अनुमति लाभप्रद रहिब। निजस्व संबंध को मजबूत करने लगी चेष्टा करिवे। आपनकर जीवन रे नुआ परिवर्तन होई पारे। पैसा सहित संश्लिष्ट कौन सी मामलार समाधान हो जिवो। पारिवारिक जीवन सुखमय हेब। अविवाहितों को जीवन साथी मिल पारे। शारीरिक सुस्थता बजाय रहिब। मन में प्रसन्नता रहिब। अतिरिक्त ऊर्जार अनुभव करिवे। अटकी रहिଥିବା कार्य आगैब। पूर्व योजना को सफलतार सहित संपन्न कर खुशी हेबे। समस्त कार्य ठीक समय पूरा हेब। आज जहाँ भी चाहिए ताहा पाइबारे कौन भी असुविधा रहिब नाही। ऑफिस रे सहकर्मी का सहयोग मिलिब। उपरिस्थ कर्मचारी आपनको काम रे खुशी रहिबे। बंधु संपर्क वृद्धि हेब। पुराना मित्रंक सह भेट हेब। सांगसाथी तथा बंधुबांधव गहन रे आनंद उल्लास रे दिन काटिबे। महिला मानक लगी दिनटी अनुकूल। महिला माने गृह निपुण रहिबे। परिवार रे समस्तंकर प्रियभाजन हेबे। दाम्पत्य जीवन सुखपूर्ण बीतिब। पिता पुत्रंक मध्य संपर्क सुदृढ़ हेब। आर्थिक स्थिति मजबूत रहिब। दूरयात्रार जोग बनुअछि और यही यात्रा आपनकर सफल हेब। तेबे आज मातांकर स्वास्थ्य को नहीं अल्प आपण चिंतार रही पारंती, तो मातांकर स्वास्थ्यर जत्न नियंतु। बाकी प्रत्येकटी क्षेत्र भल रहिब। लव लाइफ में दिनटी भल। व्यापारी मानक लगी दिनटी अनुकूल और शुभ रहिब। तो आज दिनटी को आपण शुभमय करने आज आपण काऊ किंबा कोला कुकुर को निज खाद्यर किसी अंश खाइबा को दियंतु। यह आपणक शुभ साब्यस्त हेब। एवं आसतु धनुराशि विषय जानिबा। परिवार रे समस्तंकर प्रियभाजन हेबे। दाम्पत्य जीवन सुखपूर्ण बीतिब। पिता पुत्रंक मध्य संपर्क सुदृढ़ हेब। आर्थिक स्थिति मजबूत रहिब। दूरयात्रार जोग बनुअछि और यही यात्रा आपनकर सफल हेब। क्यारियर संक्रांत रे कौनसी बड़ सफलता पाइबे। भाई भाई मध्य स्नेह वृद्धि हेब। समाज रे जश और सम्मानर अधिकारी हेबे। कवि और लेखक मानक दिनटी अत्यंत अनुकूल। जो कार्य हाथ को नेबे से सफल रहिबे। आर्थिक स्थिति आहरी मजबूत हेब। अटक रही धन पाखक फेरी आसिब। पूर्व योजना फलवती हेब। अतिरिक्त ऊर्जार अनुभव करिवे। दक्षतार उपयोग करिवे। कौन सी क्षेत्र में सम्मानित होबार सुजोग पाइबे। बाटरे पुराना मित्रंक सह भेट हेब जहाँ मन में प्रसन्नता आनीदेव। सुखबर प्राप्त करिवे। व्यापारी मानक लगी दिनटी लाभप्रद रहिब। लव लाइफ दिनटी भल। पारिवारिक जीवन में खुशीर लहरी रहिब। छात्र छात्री माने पढ़ापढ़ी प्रति अधिक ध्यान देवे। आज उत्साहप्रद दिनटी आपनक पई। कर्मक्षेत्र में उत्साह सहित समस्त कार्य संपादन करिवे। सफलता प्राप्ति हेब। देह और मन भल रहिब और कौन सी गोटे योजना परिवर्तन करिवे और यह आपन लगी शुभ रहिब। बंधु मेल रे आनंद पाइबे। कौन सी गोटे दीर्घ दिन समस्यार समाधान बाट बाहर। दाम्पत्य जीवन मधुरतापूर्ण रहिब। दूरयात्रा करिपारंती। कार्यक्षेत्र में कर्तृपक्षों साहाय्य मिलिब। सृजनशील प्रतिभार विकास घटिब। अधिकरू अधिक लाभ प्राप्त हेब। बेपारी वर्ग को अचानक धन लाभ हेब। संपर्क मानकर घर को जीवा आसिबा लगी रहिब। परिवार पूर्ण स्नेह और सहयोग पाइबे। महिला मानक लगी दिनटी अनुकूल। महिला माने गृह निपुण रहिबे। तो आज दिनटी को आपण शुभमय करने आज आपण भगवान विष्णुकर दर्शन करंतु और विष्णु सहस्र नामर पाठ करंतु। यह आपन शुभ साब्यस्त हेब। एवं आसतु मकर राशि विषय जानिबा। लव लाइफ दिनटी भल। व्यापारी मानक लगी दिनटी अनुकूल और शुभ रहिब। इच्छा मुताबक आय करिपारिबे। व्यापार को बढ़ाइबा पई विचार आसिबो। कौन सी गोटे नूतन आयपंथा खोलीजिब। परिवार क्षेत्र में पारस्परिक बुझाणा बढ़िब। छात्र छात्री माने समयानुवर्तित होई पढ़ापढ़ी करिवे। पितामाता आज्ञा मानि चलिबे। बहुदिनर कौन सी गोटे चिंता आज दूर हेब। सरकारी चाकरियां लगी दिनटी उत्तम रहिब। वरिष्ठ आपनକୁ उपहार देवे। व्यवसाय विस्तार लगी योजना करिपारंती। बड़ों अनुमति लाभप्रद रहिब। निजस्व संबंध को मजबूत करने लगी चेष्टा करिवे। आपनकर जीवन रे नुआ परिवर्तन होई पारे। पैसा सहित संश्लिष्ट कौन सी मामलार समाधान हो जिवो। पारिवारिक जीवन सुखमय हेब। अविवाहितों को जीवन साथी मिल पारे। शारीरिक सुस्थता बजाय रहिब। पूर्व योजना को सफलतार सहित संपन्न कर खुशी हेबे। समस्त कार्य ठीक समय पूरा हेब। आज जहाँ भी चाहिए ताहा पाइबारे कौन भी असुविधा रहिब नाही। ऑफिस रे सहकर्मी का सहयोग मिलिब। उपरिस्थ कर्मचारी आपनको काम रे खुशी रहिबे। बंधु संपर्क वृद्धि हेब। पुराना मित्रंक सह भेट हेब। सांगसाथी तथा बंधुबांधव गहन रे आनंद उल्लास रे दिन काटिबे। महिला मानक लगी दिनटी अनुकूल। महिला माने गृह निपुण रहिबे। परिवार रे समस्तंकर प्रियभाजन हेबे। दाम्पत्य जीवन सुखपूर्ण बीतिब। पिता पुत्रंक मध्य संपर्क सुदृढ़ हेब। आर्थिक स्थिति मजबूत रहिब।
ଦୂରଯାତ୍ରାର ଯୋଗ ବନୁଅଛି ଓ ଏହି ଯାତ୍ରା ଆପଣଙ୍କର ସଫଳ ହେବ। ତେବେ ଆଜି ମାତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇ ଅଳ୍ପ ଆପଣ ଚିନ୍ତାରେ ରହିପାରନ୍ତି, ତ ମାତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ଯତ୍ନ ନିଅନ୍ତୁ। ବାକି ପ୍ରତ୍ୟେକଟି କ୍ଷେତ୍ର ଭଲ ରହିବ। ତ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ ବିଷ୍ଣୁ ମନ୍ଦିରରେ ହଳଦିଆ ଫୁଲ କିମ୍ବା ଚମ୍ପା ଫୁଲ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ ଓ ଆଜି ଆପଣ ମିଛ ଶପଥ ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ, ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ କୁମ୍ଭ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ପରିଶ୍ରମର ପୂର୍ଣ୍ଣ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ ବା 2 ଗୁଣ ଫଳ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଦେହ ଭଲ ରହିବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ସ୍ନେହରେ ବୃଦ୍ଧି ପରିଲକ୍ଷିତ ହେବ। ବ୍ୟବସାୟୀମାନେ ଅଧିକ ଖୁସି ରହିବେ। ଅତିରିକ୍ତ ଧନଲାଭ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଶୃଙ୍ଖଳିତ ଆଚରଣ କରିବେ। ପିତାମାତାଙ୍କର ନିର୍ଦ୍ଦେଶ ମାନି ଚଳିବେ। ବହୁଦିନରୁ ଲାଗି ରହିଥିବା ଅଭାବ ଅସୁବିଧାରୁ ମୁକ୍ତି ପାଇଁ ବାଟ ମିଳିବ। ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ପାଇଁ ଦିନଟି ଭଲ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ସୁଖପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ୟତୀତ ହେବ। କିଛି ସାହସିକତାର କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ମନ ବଳିବ। ଆପଣଙ୍କୁ ଭାଗ୍ୟର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ମିଳିବ। ଲୋକ ଆପଣଙ୍କର କଥାକୁ ପୁରା ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଖୁସିର ଖବର ମିଳିବ। ନୂତନ କାରବାରରେ ପଇସା ଲଗାଇବା ପାଇଁ ଭାବିପାରନ୍ତି। ଦାମ୍ପତ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ଦୂରତା ସମାପ୍ତ ହେବ। କୌଣସି ଗୋଟିଏ ବିବାଦୀୟ ଘଟଣାର ଅବସାନ ଘଟିବ। ବହୁଦିନର ଆଶା ପୂରଣ ହେବ। କୌଣସି ଗୋଟିଏ ହଜିଯାଇଥିବା ଦ୍ରବ୍ୟର ସନ୍ଧାନ ପାଇବେ। ମହିଳାମାନେ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଉଚ୍ଚ ପ୍ରଶଂସାର ଅଧିକାରୀ ହେବେ। ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଜିର ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଫଳଦାୟକ ରହିବ। ପ୍ରତ୍ୟେକଟି କାର୍ଯ୍ୟରେ ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରିୟ ପାଲଟିଯିବେ। ପରିବାରରେ ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରିୟଭାଜନ ହେବେ। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କ ନିକଟତର ହେବେ ଓ ଏହା ଏମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଗକୁ ସୁପରିଣାମ ଆଣିକରି ଆସିବ। କୌଣସି ଗୋଟିଏ ପୂର୍ବ ଯୋଜନା ମନ ମୁତାବକ ସଫଳତା ଲାଭ କରିବ। ଆବଶ୍ୟକ ସହଯୋଗ ପାଇବେ। ଆର୍ଥିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି ଘଟିବ। ସାମାଜିକ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରତି ମନ ବଳିବ। ପର ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରିବାରେ ଆଗ୍ରହୀ ରହିବେ। ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ନିଜର ଜୀବନକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଲାଗି, ଦିନଚର୍ଯ୍ୟାରେ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଲାଗି କିଛି ଚିନ୍ତା ବିଚାର କରିବେ। ସମସ୍ତ ଗ୍ରହମାନଙ୍କର ସପୋର୍ଟ କାରଣରୁ ଆଜି ଯେଉଁ ବି କାର୍ଯ୍ୟ ହାତକୁ ନେବେ ସେଥିରେ ସଫଳତାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକ ହିଁ ରହିବ। ଆଜି ଆପଣଙ୍କର ସ୍ୱଭାବ ଶାନ୍ତ ଓ ବ୍ୟବହାର ମିଷ୍ଟ ରହିବ। କୌଣସି ଗୋଟିଏ ଖାସ୍ କାମରେ ଅନୁଭବୀଙ୍କ ସାହାଯ୍ୟ ପାଇବେ। ତେବେ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ କୌଣସି ହଳଦିଆ ରଙ୍ଗର ଫୁଲଟିକୁ ଶୁଙ୍ଘି କରି ନିଜର ଡାହାଣ ପଟକୁ ଫୋପାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ମୀନ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ପୂର୍ବ ଅପେକ୍ଷା ମଜବୁତ ହେବ। ଚାକିରିଆଙ୍କ ଲାଗି ଭଲ ସୁଯୋଗ ଆସିପାରେ। ଜୀବନରେ ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ଦଳରେ ପ୍ରାଧାନ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହେବ। ବ୍ୟବସାୟ ଓ ଚାକିରି ସମ୍ପର୍କିତ କାମ ସମ୍ପନ୍ନ ହେବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଠିକ୍ ରହିବ। ଲେଖକଙ୍କୁ ଆଜି ପୁରସ୍କାର ମିଳିପାରେ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ବାହାରକୁ ବୁଲିଯିବା ଲାଗି ଯୋଜନା କରିବେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପୂଜାର୍ଚ୍ଚନାରେ ଆତ୍ମସନ୍ତୋଷ ମିଳିବ। ଗୁରୁଜନଙ୍କ ପ୍ରତି ମନରେ ପ୍ରେମଭାବ ରହିବ। ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ସଂସ୍ଥାରେ ସମ୍ମାନିତ କରାଯାଇପାରେ। ଅଫିସରେ ସହକର୍ମୀଙ୍କ ପୁରା ସହଯୋଗ ପାଇବେ। ନିଜ ଉପରେ ବିଶ୍ୱାସ ରଖନ୍ତୁ। ଆପଣ ପ୍ରତିଟି କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳ ରହିବେ। କୌଣସି ଜରୁରୀ କାମ ଜୀବନସାଥୀଙ୍କର ପରାମର୍ଶ ନେଇ କରନ୍ତୁ। ଭଲ ଫଳାଫଳ ମିଳିବ। ସୁସମ୍ବାଦ ପାଇ ଖୁସି ହେବେ। ଶରୀର ସୁସ୍ଥ ଓ ମନ ପ୍ରସନ୍ନ ରହିବ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ଆନନ୍ଦମୟ ରହିବ। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ସହକର୍ମୀଙ୍କ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଆୟରେ ସାମାନ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହେବ। ପ୍ରିୟଜନଙ୍କଠାରୁ ଆଶାନୁରୂପ ଫଳପ୍ରାପ୍ତି ହେବ। ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଭୋଜନର ଯୋଗ ରହୁଅଛି। ଅପରାହ୍ନରେ ଭ୍ରମଣ ଓ ବନ୍ଧୁ ମିଳନର ଯୋଗ ରହୁଅଛି। ମାଲିମୁକଦ୍ଦମାରେ ବିଜୟୀ ହେବେ। ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରିୟଭାଜନ ହେବେ। ଅଯାଚିତ ସାହାଯ୍ୟ ମିଳିବ। ଅଭାବ ଦୂରେଇ ଯିବ। ନିଜର ବୁଦ୍ଧି ପ୍ରୟୋଗରୁ ଲାଭବାନ ହେବେ। ପୂର୍ବ ଯୋଜନା ମୁତାବକ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ସଠିକ୍ ଭାବରେ ସମ୍ପାଦନ କରି ଖୁସି ହେବେ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ମଧୁରତାପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପୂର୍ବର ମତମତାନ୍ତର ଓ ମନାନ୍ତର ଦୂର ହେବ। କୌଣସି ଗୋଟିଏ ଶୁଭ ଖବର ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଆଶା କରିଥିବା ଦିଗରୁ ଅର୍ଥପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବ୍ୟାପାରୀମାନଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅନୁକୂଳ। ଆୟରେ ବୃଦ୍ଧି ପରିଲକ୍ଷିତ ହେବ। ଲଭ୍ ଲାଇଫ୍ ପାଇଁ ଦିନଟି ଭଲ। ଛାତ୍ରାବାସରେ ରହୁଥିବା ଛାତ୍ରମାନଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଓ ଅନୁକୂଳ ରହିବ। ପୁରୁଣା ବନ୍ଧୁଙ୍କ ସହ ଭେଟ ହେବ। କାହାରିକୁ ହୃଦୟର ମନର କଥା କହିବେ। ତେବେ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଭଗବାନ ଶିବଙ୍କର ମନ୍ଦିର ଆଗରେ ଥିବା କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ଥିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ ଅର୍ଣ୍ଣର ଦାନ କରନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ହିଁ ରହିବ।